खुशी मनाना। दिल पे हाथ रख के कहो, इस भाई को तो इतनी खुशी है, आपको कितनी खुशी है? ताली बजा के बताओ मुझे। सुनिए, एक गीत है उनके लिए जो बेटों को भगवान मानते हैं। मैंने ऐसे ऐसे भी घर देखे हैं, पांच बेटे, कोई आईएएस बन गया, कोई आईपीएस बन गया, कोई नेता बन गया। और गजराज भाई, उनकी माँ रोहतक वृद्धाश्रम में पड़ी है। मैं करता हूँ प्रोग्राम, मैं करता हूँ, और वहां मैं यही कहता हूँ कि मात पिता की इज्जत कर लो। अरे मात पिता के मरे बाद आंसू टपका के के होगा? जीते जी कांटे बोए तो मरे पाछे फूल चढ़ा के के होगा? आज बेटी भी कम कोन्या। मेरे जितेंद्र भाई को आशीर्वाद जोरदार आप दे दो, जोरदार आशीर्वाद। सुनिए भाई, बेटों का सम्मान जगत में, क्यों बेटी का मान नहीं? और आपकी ताली बताएगी, मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? आज बेटों का सम्मान जगत में, बेटों का सम्मान जगत में, क्यों बेटी का मान नहीं? मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? जितेंद्र भाई को आशीर्वाद दो, जोरदार ताली बजा के। केवल वो ताली बजाना अब जो मेरी बात से सहमत होगा। बेटा क्या लेकर के आया, बेटी जो न लाई है। बिन बेटी के दुनिया वालों सूनी पड़ी कलाई है। बिन बेटी के दुनिया वालों सूनी पड़ी कलाई है। रक्षाबंधन भैया दूज को, रक्षाबंधन भैया दूज को, क्या तुमको कोई ध्यान नहीं? मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं? और बेटी मांगने से नहीं मिलती, मैं प्रमाण हूं। तो मैं वैष्णो देवी गया, अमरनाथ गया, नेपाल पशुपतिनाथ गया, केदारनाथ गया, मैंने झोली कर करके मांगी बेटी, पर कोन्या मिली, दूसरा भी लाठी मिल गई। अरे बेटी उसको मिलती है जो बेटी को राखने की ताकत रखता है, जो जिम्मेदारी समझता है, उसको बेटी मिलती है। अर बेटा के करेगा, नालायक लिकड़ गया तो, किते थाना चौकी में चला गया तो घर पे भी बुलडोजर चाल जा आजकल। पूत कपूत तो क्यों धन संचै, पूत कपूत तो क्यों धन संचै। भाई कोई फर्क कोन्या। नंबर 2 में लिख्या है, बेटा तारे एक कुल को, बेटा पार लगावे एक कुल को, बेटी तीन लगाती है। अब तीन क्यूकर लगावे? एक तो अपना कुल, एक ब्याह के जागी उनका कुल, एक उसका छोरी छोरा होगा तो माँ का भी गोत मिले, नहीं मिलता? अर माँ में डिफेक्ट हो तो कोई रिश्ता भी नहीं करता। गलत बात हो तो बताओ। अर बेटा, बेटा तो एक के कुल में रहेगा। शीशराम भाई, बेटा तारे एक कुल को, बेटी तीन पारती है, बेटी तीन तारती है। मात पिता नाना नानी के सपनों को संवारती है। मात पिता नाना नानी के सपनों को संवारती है। बिन बेटी के दुनिया संतान नहीं। मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं। और जितना प्यार एक बेटी कर सकते जितेंद्र, बेटा तो शायद ना कर पावे। हम ना करते इतने मम्मी पापा, जितनी हमारी बहन करती है। क्यों? ये बेटियां भी महान होती हैं। बेटियां भी महान होती हैं। मंच पे कलाकार भी है, सामने भी है, बस जिसके बेटी एक बार वो हाथ ठावे, एक बार जिसके बेटी है, क्या बात है। आपकी बेटी, आज आपको एक सनातन धर्म की बात बताऊंगा। आपकी बेटी 24 घंटे में एक बार उसके पैर छू लेना, 24 घंटे में एक बार अपनी थाली में रोटी खाओ ना, एक टुकड़ा उसको खिला देना, उसका जूठा खा लेना। डेफिनेटली बात कहता हूं, आपकी अकाल मृत्यु कभी नहीं होगी, कभी नहीं होगी। ये सनातन धर्म कहता है। अरे, जरूरी नहीं वैष्णो देवी जाओ, बेटी दुनिया ढूंढे है। और आजकल तो ऐसे ऐसे आदमी मैंने देखे जितेंद्र भाई, कोख में, गर्भ में तो बेटी ने मरवा देंगे और नवरात्रा में कन्या पूजन का ढोंग मनावेंगे, पड़ोसियां के तै कहेंगे, "आज वो कन्या जिमानी है।" धिक्कार है उन लोगों पे। और जिसके घर में बेटी रहे, घर में वैष्णो देवी बैठी है। बोल माता रानी की। जय हो। सुनिए क्या लिखा। बहुत कड़वी बात कहने जा रहा हूं, अच्छी लगे तो ताली बजाना, बस अच्छी लगे तो। बेटा साथ छोड़ भी देगा, बेटा साथ छोड़ भी देगा, पर बेटी साथ न छोड़ेगी। छोड़ेगी जिस दिन नाता, दो रिश्तों से नाता तोड़ेगी। छोड़ेगी जिस दिन नाता, दो रिश्तों से नाता तोड़ेगी। बेटा साथ भी छोड़ देगा, बेटी साथ न छोड़ेगी। छोड़ेगी जिस दिन वो, दो कुल से नाता तोड़ेगी। छोड़ेगी वो जब भी, दो कुल से नाता जोड़ेगी। बेटी को ठुकराने वाला, बेटी को ठुकराने वाला, वो अच्छा इंसान नहीं। मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं। मुझे बता दो दुनिया वालों, बेटी क्या संतान नहीं। ये बेटियां भी महान होती हैं। ओ, बेटियां भी महान होती हैं। पापा की जान, मम्मी की जान, पापा की जान होती है। ओ, बेटियां भी महान होती हैं। ओ, बेटियां भी महान होती हैं। अरे बेटियां भी महान होती हैं। ओ, पापा की जान, कुणबे की शान, कुणबे की शान होती है। और बेटियां भी महान होती हैं। ओ,